भूकंप परर भयंकर चित्र एबे भी भेनेजुएला रे देखिबाकु मिलुछि। जून 24 रे होइथिबा दुईटी शक्तिशाली भूकंप परे सेठारे उद्धार और रिलीफ काम एपर्यंत जारी रहिछि। सरकारी सूचना अनुसार एही विपर्यय 1700 रु अधिक लोकंक मृत्यु होइथिबा बेले 5000 रु अधिक लोके आहत होइछन्ते। एही भूमिकंप हजार हजार परिवारकर घर छड़ाई नैथिबा बेले अनेक स्थान रे भंगा घर तले एबे भी जीवित लोकंकु खोजा जाउछि। एही भयावह परिस्थिति मध्यरे भेनेजुएला गस्तरे जाइछन्ते ओडिशा क्याडरर पूर्वतन आईएएस अधिकारी वीके पांडियान। से भूकंप प्रभावित अंचल बुली देखिबा सह पीड़ित लोक और उद्धारकारी दल सह आलोचना करथिले। ग्रस्त समय पांडियान भेनेजुएलार राष्ट्रपति डेल्सी रोड्रिगेज सह मध्य साक्षात करथिले। सेठारे ओडिशार बात्या और प्राकृतिक विपर्यय परिचालनार अनुभूति, उद्धार, थैथान एवं पुनर्वासर सफल मॉडल संपर्क में से आलोचना करथिबा सूचना मिलिछि। रिपोर्ट अनुसार आलोचना रे तुरंत सहायता, प्रभावित परिवार को पुनर्वास एवं क्षतिग्रस्त अंचल को पुणी थरे गढ़ी तोलिबा उपरे विशेष गुरुत्व दिया जायतिला। भूकंप परे लोकंको साधारण जीवन किभरी शीघ्र स्वाभाविक होई परिबो सेने मध्य आलोचना होइतिला। भेनेजुएला पई आगामी दिन सहज नुहे। एते संख्यक मृत्यु, हजार हजार आहत एवं व्यापक क्षयक्षति परे एबे सबुठु बड़ चैलेंज होछि उद्धार कार्य, पुनर्वास एवं प्रभावित लोकंको जीवन को पुणी थरे स्वाभाविक करिबा। ब्यूरो रिपोर्ट NNS ODIA।